समाज जे रई बहुत कोहा समाज हिके। औंगे इन्ना नाम जे सबसे पहले जे नंगा इन्ना सरना झंडा गही किय्या नू जब नंग एरा लगदत कि दू रूप नू इसन जे नंग्है एथरा लगी रई, ओन्टे जे सफेद रंग जे रई आद नंग्है मइय्याँ रई, नीन मड़ई नू भी एरोय, पंडरू, लाल और मोख़ारो दिम गड़रआ लगिया, बहुत पड्डा नू आद लुप्त मंजा केरा, अब दूसरा झंडा गड़ना चाहिए, जबकि ई दिम गड़ना चाहिए असन। तो अब धीरे धीरे जब जागरण मना लगी, जब एम तेंगा लगदम, तब अब धीरे धीरे अख़आ लगनर। काहे कि एका पुरखर आसाम केरर, भूटान केरर, त्रिपुरा केरर, नन्ना नन्ना राजी, नेपाल गुट्ठी, करमन अम्बियर चिच्चर, खद्दीन अम्बियर चिच्चर, और इन्ना भी जे अतरा नन्ना आलर जे आर गही रंग नुम रंगरर केरर, आर गही ओन्ना मोख़ना, आर लेखे मत्तना पुतना, आर लेखे बेचना नलना, बहुत सारा चीज, तनी मनी चीज बछर के, एकसन भाषा बछरा, जैसे ना अक्कुन कुँड़ुख़ ती बआ लगदत, तो नेपाल केरकम तो कुँड़ुख़ नू कछनखरनर, त्रिपुरा तरा कुँड़ुख़ नू कछनखरनर, भारी संख्या नंग्है झारखंड ती भी बग्गे रअनर निंग्है बंगाल ती लेके असम और त्रिपुरा गुट्ठी नू। ई चोखे ता आलर भारी संख्या नू अजगुन हूँ रअनर। और नंगन ती हूँ बग्गे बग्गे ख़ल्ल उखड़ी रई आर गे। तो एन्ने लेखे और आर लेकिन एन्देर मंजा केरा भाषा ती आर एकसन एकसन मा भाषा मुंजरा लेकिन पच्चो पचगिर इन्ना भी आर गे खोदा रई, खोदा ती चिन्हनर। तो इन्ना नंग्है पुरखर जे एक एक चीजन धरचर, एन्देर गे तीन गो खोदा डलालियर और एन्देर गे पुरुषर गे ओन्टे खोदा मना लगिया। हुरमी चीज गही ख़ोख़ा दर्शन रई और बिना दर्शन गही एन्दरा हूँ मल्ला। तो इन्ना नांग जिसन सरना धर्म प्रार्थना सभा जे नना लगदर और नीम जे बरचका रअदर तो उर्मिन ती पहले जकुन जे झंडा गही बारे नू जे कार्तिक बाबस ती जे ओरे नंजकन, क्योंकि इदिन अख़ना बहुत अकय चाड़ रई कि कार्तिक बाबस गही जे तेंगना रहचा, आस इदिन बालिस कि नंग्है आलर, आस गही कथना अनुसार कार्तिक बाबस बालिस कि नंग्है आलर बहुत सीधा, भोला भाला, सच्चा आलर मना लगियर। और मानिम नंग्है मन नू कोई छल और कपट मल्ला। नंग्है आदिवासी होरमर बहुत मन ती, जिया ती, कया ती बहुत भोला भाला, सीधा साधा मन्नर। लेकिन यदि अगर नीकुम नंग्है आलर गही अगर इतिहास के बारे नू, पुरखर के बारे नू, सभ्यता के बारे नू, संस्कृति के बारे नू, अगर कोई भी चीज नू चाहे नंग्है इज्जत नू अगर खेक्खा डालोर तो आर नंग्है आलर मने खून बहाबआ गे भी ख़ोख़ा मा मना, मतलब क्रांति, मतलब नंग्है आलर शांति प्रिय आलर हिकनर, लेकिन क्रांति हूँ नना अख़नर। तो ई जे धरती गही रंग, धरती गही रंग हिको लाल रंग और पंडरू रंग जे हिके बीड़ी, बीड़ी गही रंग पंडरू हिके जब प्रकाश चिई, और ख़ेख़ेल गही रंग एन्दरा हिके लाल हिके, जे ख़ेख़ेल नू जन्म होय बिना क्रांति गही। तो इन्ना नंग्है तो आदिम धरती और बीड़ी नांग इदिन हुरमी बहुत सुंदर जोड़चका रई। और मोख़ारो रंग हिको आद भविष्य गही मने पुरखर गही प्रतीक हिके। मोख़ारो रंग जे हिके आद पुरखर गही हिके। औंगे बीड़ी और ख़ेख़ेल और मोख़ारो ई तीन रंगन जोड़चका रई। औंगे नंगन बाचर शांति, पंडरू रंग एकदम शांति, एकसन शांति रई। और असानुम आलर गही विकास मनी, असानुम आलर बरदनर। तो शांति और क्रांति, तो नंग्है आदिवासी ने इन्ना एरा, नंग्है पुरखर दू चीजन धरार की केरा। बहुत सारा चीजन ई भी बाचर कि नांग बरचकत, नागपुर नू बरचकत, तो इसन मुड़र गही संगे जे इन्ना जे मुड़हर पहाड़ रई, सुतियाम्बेगढ़ और नंग्है मुड़मा शक्ति स्थल। तो मुड़मा शक्ति स्थल आद नंग्है पड़हा पारंपरिक शासन व्यवस्था की, जैसे खुखरा परगना राजधानी रहचा। बात नंग्है पड़हा राजी जे बात है, तो पड़हा राजी पारंपरिक स्वशासन पड़हा राजी गही खुखरा परगना राजधानी रहचा और सुप्रीम कोर्ट नंग्है मुड़मा रहचा। एकासे भारत देश की राजधानी दिल्ली हिके। भारत देश की राजधानी एन्दरा हिके दिल्ली। और दिल्ली नू सुप्रीम कोर्ट रई अन्नेम खुखरा परगना नंग्है इदे जे सुरगुजा प्रदेश, छेछाड़ी प्रदेश, हीरा बरवे और जे सुरगुजा प्रदेश, छेछाड़ी प्रदेश, खुखरा परगना और हीरा बरवे, इबड़ा चार प्रदेश की राजधानी खुखरा परगना और सुप्रीम कोर्ट मुड़मा रहचा। तो औंगे नंग्है साल नू ओंगोन मुड़मा जतरा जे लग्गी, तो गोट्टे पहटा सुरगुजा ती भी, चहुरमी पहटा ती असन घोड़ो, हाथी, रंपा, चलपा, जे भी रई इदिन, सात पड़हा, 12 पड़हा, 21 पड़हा, 22 पड़हा, जितना भी पड़हा ता, होरमर 15 दिन, महीना दिन पैदल लगाए का असन काला लगियर। असन, और इन्ना जे नंग जे लोकतांत्रिक व्यवस्था नू अगर नीन एरोय, ई कत्था इसले बआलदन, इदिन इन्ना नंग्है कुन ग्राम सभा गही शक्ति, इदिन अख़ना इसले जरूरी रई कि ग्राम सभा गही जे शक्ति गही कत्था मना लगी रई इन्ना, ग्राम सभा नू पावर गही बात मना लगी रई, पड़हा सामाजिक व्यवस्था गही जब बात मना लगी रई, तो अगर नंग रूढ़ी और प्रथा नंग्है चीज हिके, और इदिन कोई मंदिर पैदा नना मा मंजा, ना मस्जिद, ना गिरजा, ना गुरुद्वारा, इय्यन ती रूढ़ी प्रथा, पारंपरिक स्वशासन व्यवस्था इद पैदा मा नंजकी। इद स्वयं नंग्है जे पुरखा दर पुरखा, पीढ़ी दर पीढ़ी ती पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था जे रई, इदिन पुरखर इदिन कमचर। औंगे पड़हा गही जे, पड़हा शब्द गही जे मीनिंग रई, पाती डहरे नू होना, परदना डहरे नू होना और पत्तारना डहरे नू होना। पड़हा जे रई, ईद जे शब्द जे रई, और ई शब्द नंग्है जे तीन अक्षर ती जे बंचकी रई पड़हा, तो पाती डहरे नू नंग उल्लू पर्यंती चाहे अखरा मंजा, झखरा मंजा, एकसानुम भी नंग्है हुरमी अड्डा, पाती पाती नुम, ओन्टे पाती नुम, चाहे बेंजा चुंजा, जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार, परब त्योहार, एकदम हुरमी अड्डा पाती पाती। हुरमी अड्डा पाती नुम रओ, पाती डहरे नू होना और परदना डहरे नू होना। मतलब परदना ही मतलब विकास की रास्ता नू। तो नंग्है पुरखर एकासे होरमर संगेम परदा लगिया। जैसे नंग्है संगेम परदना ही मतलब एन्दरा रहचा, ई पद्दा नू नेखा दिम खल्ले नू रोपा इदना, नेखा दिम खपरा छारना, नेखा दिम खेस्से खोयना, ढेलका खोयना, टोला पंचा, तो पूरा सामूहिक रूप ती ओन संगेम होरमर बराबरी परदा लिया। तो परदना डहरे नू होना और पत्तारना डहरे नू, पत्तारना मतलब विश्वास, श्रद्धा, आस्था, अक्कुन इसन नंग बरचकत जे झंडा गड़चकत नंगा गे। तो पत्तारना मतलब विश्वास, एन निंगन पत्तारदन, हे धर्मे चाला आयो, एन निंगन पत्तारदन। विश्वास शब्द हिंदी शब्द हिके, पत्तारना नंग्है कुँड़ुख़ शब्द हिके। तो नंग एन्देर बओत एन निंगन पत्तारदन, जिया ती, काया ती, मन ती, वचन ती, करम ती, एन निंगन पत्तारदन। हे धर्मे चाला आयो, एंग्है ख़द्द ख़र्रर, एंग्है अयंग बंगारिन, एंग्है राजी पाटिन हुरमिन दव ले तुइके। तो बहुत सुंदर जे नंग्है पुरखर गही जे एदचका रई, औंगे परदना डहरे नू होना, पत्तारना डहरे होना और पाती डहरे, तो नंग पाती पाती इन्ना भी अदिनुम बाचत पड़हा पारंपरिक स्वशासन व्यवस्था और ई व्यवस्था नू इन्ना नैगर, पुजरर, महतो, मुंडा, पनभरा, कोटवार, बेल, दीवानर गही अड्डा उइकई। लेकिन इन्ना भी सही अधिकार मल ख़क्खरकी रई। इन्ना भी नंगा गे इदिन और गहन अख़ना की जरूरत रई। और इदिन जदि नंगा गे बढ़िया से मल धरो, तो एन्देर मनो कि इन्ना ईद पुना चीज मल्ले, उल्लू पर्यंतिम सिंधु घाटी तिम नंगा ई व्यवस्था ती चलरआ लग करा। औंगे भारत की संविधान नू जब भारत देश की संविधान बना लगिया, आ बेरा नू मारंग गोमके जयपाल सिंह मुंडस बाचस, एम आदिवासीरिन लोकतंत्र आबा सिखाबा। लोकतंत्र की मतलब एन्दरा हिको कि इसन जेतना आलर होरमर गही विचार ती इसन झंडा गड़रओ। कोई एक आलर गही बाचका ती मला, होरमर गही विचार ती झंडा गड़रओ, होरमर गही विचार ती पूजा ननोत, होरमर ननर की मिलरा जुलर की ना। मतलब आद हिको होरमर गही विचार मिलरा मतलब लोकतंत्र। तो जयपाल सिंह मुंडस बाचस कि लोकतंत्र एमा आदिवासीरिन आबा सिखबा, एम लोकतंत्र की जनक हिकदम। तो एन्ने लेखे नंग्है जे सभ्यता और संस्कृति नंग बहुत समृद्ध, औंगे एन हुरमी अड्डा बअदन कि धर्म ती धनी, धर्म ती धनी, कर्म ती धनी और धन ती धनी। नंग इमदे बग्गे रअदत औंगे जब आलर बाचर कि ईर बंदरा भलू हिकनर, ईर गही कोई धर्म मल्ला, ईर ओना मोखा बलनर, ईर नला बेचा बलनर, ईर अत्ता पुंदरा बलनर, एड़ा अड्डो लेखे रअनर, मतलब नंगन जंगली बाचर, मने जेतना भी बा नंगन टिड़आ खतरी गे। तो ई सारा चीजन जब मंदिर, मस्जिद, गिरजा, गुरुद्वारा ती जब एन हुरमी तुलना नंजकन, इन्ना जे कत्था निम्है गुसन बआ लग्गा रअदन, ई कत्था दिम एन दिल्ली नू बअदन, ई कत्था नेपाल नू बअदन, दुनिया के हर कोना नू, चाहे असन पादरीस रओस, पंडितस रओस, मौलवीस रओस, कोई भी केतनो भी पढ़ा लिखा विद्वान व्यक्ति रअनर, असन एन प्रमाणित नंदन, अदिन एन प्रमाणित प्रूफ नंदन कि एम आदिवासी निमन ती हुरमी चीज नू एम सभ्य रअदम। ओन्ना मोखना नू निंगन ती धनी रअदम, नलना बेचना नू निमन ती धनी रअदम, अत्तना पुंदना नू निमन ती धनी रअदम। और नंग्है पुरखर ओन्ना मोख़ना नू, अतरना पुंदना नू, नलना बेचना नू, धरम करम नू, हुरमी चीज नू, जे इन्ना वेद, पुराण, हदीस, चुरान, रामायण, गीता, जेतना भी किताब लिखचर, ईद मानव रचित हिको। जेतना भी लिखचर ईद आलर गही लिखचका हिके। तो मानव रचित धरम और मानव रचित आरिन कमचर, आलर गही कमचका धरम, आलर गही लिखचका किताब, नंग्है पुरखर जे रअनर आलर गही लिखचका धरम और आलर गही लिखचका किताबन नू मा पत्तरर। औंगे एन सोचा लकन कि होरमर गही धरम ग्रंथ रई, हिन्दुर गही रामायण रई, गीता रई, वेद रई, पुराण रई, क्रिश्चियनर गही बाइबल रई, और मुसलमान हदीस कुरान रई, और एन्ने होरमर गही ग्रंथ रई। भाई, सही माने नू आदिवासी गही तब धरम मल्ला, किताब मल्ला तो धरम मल्ला। और मंदिर मस्जिद गिरजा लेखे एड़पा दिम मल्ला, सही नू भगवानस हूँ मल्लस। बड़ा अजीब सा लग्गा लगिया। लेकिन जब इया जब एरतारा तो बाचन कि मानव रचित आलर गही द्वारा भगवानसिन कमचर, आलर गही द्वारा धरम कमचर, और नंग्है पुरखर जे स्वयं प्रकृति, एकदम कि स्वयंभू बअदत, स्वयंभू, अपरूपी, भुइँपुट और शाश्वत। स्वयंभू, अपरूपी, भुइँपुट और शाश्वत। एकदम चाला आयो बअदत, सरना आयो बअदत, ना अदी गही ओर रई, ना छोर रई, ना आदि रई, ना अंत रई। एकदम अनादि हिके। नंग प्रार्थना नू एन्दरा बअदत, हे अनादि मल मुंजुरना मलका नीनुम रअदी धर्मे बंगायो। हे अनादि मल मुंजुरना मलका नीनुम रअदी धर्मे बंगायो। नीन सोचा अनादि जे वास्तव नू नीन इकला हूँ मल मुंजुरऊ वाला हिकदी, ना निंग्है जनम मनो और ना नीन खेओय। नीन अनादि हिकदी, अनंत हिकदी, नीन शाश्वत हिकदी। ना निंग्है ओर रई, ना छोर रई, ना रई, निंग्है आदि रई, ना अंत रई। औंगे नंग्है पुरखर एतना दव धर्मन धरचर, औंगे इन्ना नीम एरा, इन्ना नंग बअदत कि धर्म, धर्म गही मतलब एन्दरा हिके? धर्म गही मतलब दिम को धरना, रमरना और अदिन मनना। धर्म गही मतलब धरना, धरआ, एकदम नंग्है पुरखर धरचर, और इया रमरर और अदिन मनचर। अदिनुम बाचर धर्म। एन्दरन धरचर, एन्देर नू रमरर, एन्दरन मनचर नंग्है पुरखर। तो नंग्है पुरखर नीन एरा लगदर बीड़ी गही धर्म एन्दरा हिको, अदी गही कर्म एन्दरा हिको। बीड़ी गही धर्म और कर्म अदिम हिको, चाहे अमीर आलस हो या गरीब आलस हो, चाहे मंदिर वालस हो या गिरजा वालस हो या गुरुद्वारा, एकसानुम नीन कादय। आ बीड़ी जब बिड़ई, तो नंग्है पुरखर एन्देर बअनर, बीड़ी बेलस, धर्मेस बिड़आ लगदस। चेंप जा पुंई, तो नंग्है पुरखर एन्देर बाचर, धर्मेस पुंइया लगदस। और जब ताका तगरी, तो नंग्है खन्ने ती माइतरी, तो एन्देर बाचर नंग्है पुरखर, धर्मेस ताघरआ लगदस, धर्मेस एक चिआ लगदस, धर्मेस खंजपा चिआ लगदस। और एन्ने लेखे नंग्है पुरखर एरा, नंग्है पुरखर एकासे इदी गही व्याख्या नंजर, मने प्रकृति गही एन्देर व्याख्या नंजर अदिन बहुत सिंपल शब्द नू। और औंगे नंग्है धर्मेसिन एकसन हूँ बेद्दा गे मा केरर, बाचर नीन धरम धरम बअदय, धरम निंग्है एकसन रई, पूरबे हूँ मल्ला, पछिमे हूँ मल्ला, उत्तरे हूँ मल्ला, दक्खिने हूँ मल्ला, धरम निंग्है जिया नुम रई, धरम निंग्है काया नुम रई। औंगे पुरखर एन्देर बाचर कि धरम निंग्है जिया नुम रई, धरम निंग्है काया नुम रई। और नीन नांग एन्देर धरम एन्देर ती नन्दत, ती जिया और काया ती नन्दत। औंगे नांग इन्ना जब इसन उज्जा लक्का रअदत, तो नंग्है धरम और करम वास्तव में हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगारो, धरम धरम बअदत, तो ई धरम गही जो व्याख्या और औंगे बीड़ी एका लेखे ओन्टे अमीर हो, ओन्टे गरीब आलस गे होरमर गे कभी मा बई कि नीन अमीर हिकदय, नीन गरीब हिकदय, और नीन एंगा गे कम हिकदय, बेसी हिकदय, नीन मंदिर मस्जिद गिरजा कादय, आद कभी भी होरमर गे सम्मान भाव, होरमर गे बराबरी बिड़ई। अन्ने लेखेम ताका हो, चेंप हो, मन्न हो, एका मन्न गही एख नू नंगा गे बरदत इन्ना उक्कत रअदत। ई मन्न गही एख होरमर गे बराबरी, होरमर गे एख ची, बराबरी होरमर गे खंजपा ची। कभी मा बई कि नीन मंदिर मस्जिद गिरजा वाला हिकदय, एंगा खंजपा नबा मोखा। ईद होरमर गे बराबरी एख भी ची, होरमर गे बराबरी खंजपा ची। तो एन्ने लेखेम नंग्है जे पुरखर धर्मेस गही जे व्याख्या नंजर औंगे इन्ता सुंदर अक्खर और एका लेखे एन्देर बाचर नंग्है पुरखर धर्मेस एकासे बाचस। सल्लय ती कल्लय ती टुंग डुंगरी ती परता ती हू हू रछा छारा अम्मन चेपन बैठके सोइड़के। मूका नुम बगड़ा नुम कुंगल के ओसोय पोंडो ई ख़ेख़ेल राजी नू निंग्है नामे विस्तार मनो। केतेर ती केसर की आबदा ती खिल्ले के निंगन बीनी रूप नू मनवा रूप नू जनम चिच्चका रअदन। ओन्टे कंडो नुम ओन्टे मंची नुम कुर्सी नमा ओरे ओरे पूजा ननके। और नीन केतेर ती केसर की आबदा ती खिल्ले के निंगन बीनी रूप नू मनवा रूप नू जनम चिच्चका रअदन। ओन्टे मंची नुम ओन्टे कंडो नुम कुर्सी नमा ओरे ओरे पूजा ननके। और ई ख़ेख़ेल राजी नू निंगन कांसा लेखे जीरो जोरो देवता कमार की तइका रअदन। तो ई धर्मेस गही जब नंग ख़द्दी पूजा नन्दत, जब नंग मन एखन चाला नू कादत, तो असन नंग्है पुरखर एन्नेम धर्मेसिन गोहरारआ लगियर, एन्देर बआ लगियर, सल्लई ती कल्लई ती टुंगरी ती परता ती धर्मेस आदेश नंजस। एन्देर बाचस, एन चैरो कोड़ा ती परता ती टुंगरी ती, चैरो कोड़ा निमा गे एन अम्म ती हुरमी ती एन निंदोन चिओन। और नीम उन्दुल सिंबली मन्ने लेखे कोहा मेच्छा परदके और ई राजी दुनिया नू नामे जगाबआ के और उन्दुल नीम ई कुंगा जे सिंबली मन्ने नू जो खंजिया ती कुंगा बअनर, इजा रुआ लेखे उरकी, इदिन उदाहरण गे बाचस कि नीम उन्दुल सिंबली मन्ने लेखे मेच्छा परदके राजी दुनिया नामे कमाबआ के जगाबआ के और उन्दुल ओसर पोंडर की खेके बाचस। मतलब कुंगा जे खंजी पानी कली रुआ मनी कली अन्नेम नीम उन्दुल ओसर पोंडर की मने पच्चोर चुट्टी पोंडो होले खेओर बाचस धर्मेस। और एन्देर बाचस निमन केतेर ती केसर की आबदा ती खिल्ले के बिहनी रूप नू, नीम एंग्है बिहनी हिकदर, केतेर ती केसर की आबदा ती खिल्ले के निमन एन जनम करम चिच्चकन। और नीम एंग्है ख़द्द ख़र्रा हिकदर, कणसा लेखे जीरो जोरो देवता कमार की ख़ेख़ेल नू तइका रअदन। औंगे एन एकासे तिंकन 12 साल की जे, 12 महीना की जे साल मनी, अन्नेम एन एकासे तिंकन अन्नेम कुर्सी नमा ओरे ओरे पूजा ननके महतो कोड, मुंडा कोड, पनबरा कोड नू जे तिंका रअदन अन्ने लेखे नीम चाला सेवा ननके, करम सेवा ननके, और एन्ने लेखे दौले ती रअके, एन्ने लेखे धर्मेस नंग्है पुरखरिन आदेश चिच्चस। औंगे हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, इदी गही मीनिंग और माने और मतलब जे एन्देर बाचस मूका नुम बगड़ा नू बाचस कि नीम एका लेखे एन्नेम जे बेंजा चुंजा मनो, गठड़ा मन्ने एकासे फेड़ तिम खंजी पादा तिम खंजना सुरु खंज पाची। अन्ने लेखे नीम ख़द्द ख़र्रा जनमा अके। पहले नीम एरा नंग्है एरा का एंग्है हूँ ईरका रई कि अज्जोस की भी ख़द्दस, ख़द्दस की हूँ ख़द्दस और ख़द्दस की हूँ ख़द्दस। अन्नेम धर्मेस बाचस कि नीम एकासे गठड़ा खंजी अन्नेम ख़द्द ख़र्रा जनमा अके और ओसर पोंडर की खेके बाचस। और इन्ना नांग एकासे खेआ लगदत। तो इन्ना बाचर की मानिम, बाचर की ना चांद ना बदला, सूरज ना बदला, कितना बदल गया इंसान। मानिम आ चंदो दिम, आ बीड़ी दिम, आ ख़ेख़ेल दिम। आद मा बदलर की रई, इन्ना हूँ आ बीड़ी दिम, आ चंदो दिम, आ ख़ेख़ेल दिम। लेकिन नांग आलत इन्ना नंग्है मन जिया कया बदलारा केरा। तो हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, धर्मेस एन्देर बाचस कणसा लेखे जीरोय जोरोय देवता लेखे एथरदन। नांग ई ख़ेख़ेल राजी नू बाचस एन जब एरदन निमन, तो नीम देवता लेखे एथरदन। एंग्है देवता हिकदर, एंग्है पूँप हिकदर। औंगे धर्मेस नंग्है इन्ना इवंदा कोहा का नांग जे परब मनाबअदत, जे ख़द्दी परब मनाबअदत, करम परब मनाबअदत, तो इन्ना करम एन अइय्या सोचा लकन कि करम मन्ने की पूजा नन्नर, ख़द्दी की पूजा नन्नर, तो इदी की माने मतलब एन्दरा रई। तो करम मन्ने इन्ना बाचस धर्मेस करम मूली ती करम ढाड़ा ती घोरार की नंगन बछाबाचस। इदी की मतलब एन्दरा रई कि वास्तव नू हुरमी ती आदि मन्ने करम मन्ने दिम हिके। मतलब इन्ना चौबीसों घंटा दो भी ऑक्सीजन ची। औंगे करम मूली नू करम प्रकृति जब बरचा मानव जनम मंजा, उत्पत्ति मंजा, और नांग एका सांसन होअर के अम्बदत अदिन आद हुई अतखा, और अइय्यन ती जे ताका उरखी अदिन नांग होदत। मतलब करम मन्ने गही जनम मंजा और तब मनवा आलर जनमारर और एक दूसरे ती जोड़चस कि एन एकदा ताका अम्बोन अदिन आद हो, आद अम्बो अदिन नांग होता। औंगे करम गही पूजा नंग्है पुरखर नंजर। और ई साल मन्ने भी चौबीसों घंटा आद भी ऑक्सीजन ची। इदी गही पीछे भी बहुत कोहा अर्थ रई, एन्देरगे ख़द्दी गही दिम पूजा नन्नर। तो इन्ना नंगन धर्मेस नौर पूँप दिम एझिचस। नंगन इन्ना मानिम बाचस कि कणसा लेखे जीरोय जोरोय एथरदन। तो इन्ना धर्मेस गही महबा, इवंदा कोहा कोहा महबा रई। तो इन्ना नांग कई आलर बाचर कि नीम तो इन्ना सरना धरम गही बारे नू बअदर, अरे सरना तो ओन्टे पूजा अड्डा हिके, और इदी गही धरम गही नाम एकासे मनो? नीको होले गा मंदिर धरम मन्ना रहचा, गिरजा धरम मन्ना रहचा, मस्जिद धरम मनो ताकन गुरुद्वारा। तो विद्वानर संगे जब चर्चा मंजा, विद्वानर संगे जब चर्चा मंजा तो आरिन एम समझाचकम कि मंदिर धरम भी मा मनो, गिरजा धरम भी मा मनो, गुरुद्वारा धरम भी और मस्जिद धरम भी मा मनो, लेकिन सरना धरम मनो। तो एकासे मनो, तो सरना एन्दरा हिके, इदिन नंग्है पुरखर एकासे मंचर। तो सरना इदिन अख़ना बहुत जरूरी रई, काहे कि अक्कुन सरना धरम की लिखा पढ़ी मनो और नंगा गे होरमारिन तेंगना भी रई। तो नाम बअदत कूल कीड़ा सारना, एम्बा सारना, सीबा सारना। कूल कीड़ा सारना, एम्बा सारना, सीबा सारना। ई मीनिंगन तेंगना ती पहले एन मंदिर और मस्जिद और गिरजा की उदाहरण गे बअदन। इन्ना नीम एरा, एकाम भी मंदिर के अंदर एका मूर्ति रई, एका भगवानस की मूर्ति रई, आदि गही दिम नामे मनी आ मंदिर गही। अगर राम भगवानस की मूर्ति रई तो राम मंदिर बओर, अइय्या ईसा मसीह की मूर्ति रई तो आस गही नामे ननोर। एन्ने लेखे एका मूर्ति रई अदी गही दिम नामे मनी अइय्या। अन्ने लेखे नांग जे इन्ना, काहे कि चाला ती कोहा, बाकी पद्दा नू जितना भी देवी देवता की पूजा मनी अदिन ती हुरमिन ती कोहा शक्ति रूप नू नंग्है चाला रई। तो चाला नांग कुँड़ुख़ नू बअदत चाला, चाला टोंका। और सरना भी बअदत। तो सरना और चाला दू शब्द जे रई नंग्है कुँड़ुख़ शब्द ही, संथाली शब्द नू भी, मुंडारी शब्द नू भी, और उराँव मुंडा हो संथाल खड़ियर होरमा मिलरर की ई शब्द गा इदी गही चयन नंजर, इदी गही मीनिंगन अख़र जब सरना गही मतलब एन्देर मनी इदिन होरमर स्वीकार नंजर। इदी गही बहुत कोहा अर्थ और इदी गही महबा रई। तो चाला टोंका इसले बाचर की नांग करम मनाबअदत, करम खीरी नंग्है मेन्दत नांग, और करमा धरमा गही खीरी तेंगदत, करम परब बअदत मला, और करमा धरमा गही खीरी, मतलब कर्म और धर्म, कर्म और धर्म, ई जीवन एन्दरा रई, कर्म और धर्म, कर्म ही धर्म है, धर्म ही कर्म है, सत्य ही ईश्वर है, मनर अन्नेम। तो जब करमस गही एका लेखे आस गे विस्तार ख़क्खरा, आस मलदव, आस गे आकाशवाणी मनी, नीन करमा मलदव, करम नंजकय। आ करम गही खीरी बहुत लंबा चौड़ा रई, बहुत कोहा रई, लेकिन बहुत छोटा सन्नी शब्द नू समझा गे तेंगा लगदन कि आस गे जब आकाशवाणी मनी आवाज मिंदरी इसन, और एन्ने कुन कई एन्ने बहिन बगर इसन साक्षात इसन शीला बहिन रई, और भी बहुत सारा बहिन बगर होरमर के नामे मा होआ लग करादन। ईर गे शाश्वत आकाशवाणी मिंदरकी रई आ एका चीज निंगा गे लाखों बरस पहले मंजकी रई और अक्कुन मना ली आगे भी मनो। एका चीज मंजकी रई, मनते बरचकी रई, आद इन्ना हूँ मनो और आगे हूँ मनो। औंगे धर्मेस नंग्है पुरखरिन पूर्वजरिन चाल चिच्चस। आसिन टोकचस कि नीन मलदव नलख नना लगदय, आ धर्म नलख नना लग करादय। तो आस क्षमा याचना नन्दस। और जब धर्म दुनिया नू खतरी काली, जे करम गही जे सार रई, जब दुनिया नू ऊखा मना हेलरी, भादो गही महीना नू अम्मे बत्ती काली, खंजपा नू कीड़ा मकोड़ा लग्गी काली, और जब आस गे, आस लग्गी कि एन मलदव नलख नंजकन, पाप नंजकन, जब क्षमा याचना नन्दस, तो फिर राजी बहुरारी, धर्म वापस किर्री। तो ई धरती नू करम और धर्म, ई दूनो चीज जे रई, जे बाचकन कि सूर्य गही धर्म और करम एन्दरा ही, अदी गही स्वभाव दिम हिके बिड़ना, अदी गही काम दिम हिके बिड़ना, अदी गही धर्म दिम हिके बिड़ना। और मन्ने गही काम हिको खंजपा चीना, मन्ने गही काम दिम हिको एख चीना। आद अदी गही स्वभाव हिके। तो आ तंग्है स्वभावन बदला पुल्ली। तो ई प्रकृति जे रई नेचर, तो ई नेचर इदी गही जे स्वभाव रई, आद अदी गही स्वभाव के अनुसार चलरी। औंगे नंग्है पुरखर कभी भी मूर्ति मा कमचर, बहुत ध्यान ती मेनके। औंगे नंग्है पुरखर मंदिर मा कमचर और अइय्या ताली मा लगाबाचर। अक्कुन ता समय नू पहले नंग्है चाला टोंका हुरमी खुला रआ लगिया। हुरमी कभी ताली मा लगाबालर, मड़ई बाद चार गो खुटा गड़चकर और ये छपरा नलदोर चोर। और फालतू चीज मा रआ लगिया। ताला पाले अंदरा भी मा लगो। तीन गो टिल्हा रओ, अइय्या अंदरा भी मा रआ लगिया। तो इस तरह से नंग्है जे पुरखर रहचर मूर्ति एकसन भी मल उइयर और तली मल लगबाचर। मतलब धर्मेस गही जे व्याख्या रहचा विराट रूप नू, आ शाश्वत रहचस। औंगे आसिन नंग तली मल, मतलब एका चीजन नंगा गे आसिन ख़न्न ती मल एरा लगदत, मन की आँखों से। नीन मन ती, वचन ती, कर्म ती सच्चा भक्ति और विश्वास ननोय तो धर्मेसिन शाश्वत नीन सारोय। तो सारना आदिम हिके कि जिया और काया ती सारना। औंगे मंदिर और जो मस्जिद गिरजा नू एरोय आलर गही मूर्ति रई। औंगे आ मंदिर गही भी नामे भगवानस गही नामे मनी। औंगे नंग एकदन चाला टोंका बाचकन एकसन ती कर्मस गे ज्ञान ख़क्खरा। आस गे जे आवाज मेंदरा, करम मूली नू करम डाड़ा ती घोरार की धर्मेस नंगन ऑक्सीजन, ई मानव जीवन चिच्चस, मानव के जीवन और अदी बाद ती इन्ना जे नंग बोलचाल कछनखरआ लगा औंगे नंग्है पुरखर मन्ने एख़नुम और पूजा पाठ नंजर। इवंदा सच्चा भक्ति मना लगिया, इवंदा सच्चा भक्ति मना लगिया, इन्ना भी मनी, इन्ना भी एरा गे ती कि एकसन नीन अगर करम मन्ने गही अगर करम गड़ा कादत, तो जब पूजा पाठ उपवास पियास ननर की कालोर, तो वास्तव नू करम मूली नू पूजा नंजका के बाद नू आ डाड़ा नुक्करो होले आ डाड़ा नू खंडा लगिया। इन्ना भी मनी। तो वास्तव नू सच्चा भक्ति ननोय, तिमदा सच्चा नंग्है आलर रहचर, औंगे बनावटी मला। जैसे किताब नू लिखचका कुछ किया मिया मना ओंगी, ऊपर नीचे मना ओंगी, लेकिन नीन बीड़िन बदला पोलदत ना, चंदोन बदला पोलदत ना। तो ई सारा चीजें जे प्रकृति जे रई, इदिन शाश्वत हिके, ई स्वयंभू हिके, अपरूपी हिके। औंगे इदिन नंग मनुष्य आलत इदिन बदला पोलदत। औंगे नंगन ई जे भा से भूमि, गा से गगन, वा से वायु, आ से अग्नि, ना से नीर। जे भगवान नंग्है शरीर नुम रई। जे बाचकन कि धरम धरम बअदय, धरम निंग्है एकसन, तो धरम निंग्है एकसन रई, ई जिया नू। तो जिया नू अच्छाई और बुराई, ई शरीर के अंदर नू। तो मन, ई मन बहुत ध्यान दी मेनके, मन बड़ा चंचल, इसन उक्कर रअदर नीम। हो सके बहुत इसन जे नीम उक्कर रअदर और निम्है मन काया इसन रई, लेकिन मन हो सके निम्है मल्ला होते। मन ख़न्ने ती भी तेज मनी, ख़न्ने कोल्लनन ती पहले दिल्ली अंड़सो कालो, ख़न्ने मिंखकी और बॉम्बे अंड़सो कालो, मने मन चंचल रई। तो नीम हो सके एंग्है कत्थन मेनर के एवंदा भैरा लक्कर रअदर, एवंदा गुना लक्कर रअदर। तो मन जब तक एकाग्रचित मल मनो, जब तक अदिन ओन अड्डा मल ओन्द्रो, तेंग्है जे कत्था रई आद निम्है आ जिया नू मा कोरो। और जब तक मन एकाग्रचित मल मनो, जे आस्था, भक्ति और जे विश्वास बाचका रई, मन, वचन और कर्म, मन, शरीर और आत्मा, तो जब तक इदिन नंग एकाग्रचित मल ननोत, तो आद मल कोरो। औंगे नीम उक्कर रअदर इसन, काया जरूर इसन रई, लेकिन मन हो सके निम्है कुद्दा लक्की रई, होतेन ध्यान काम तरा रई। तो ध्यान, साधना, तप और तपस्या, पूजा। तो ध्यान, साधना, तप, तपस्या, पूजा, इबड़ा एन्दरा हिके। नाम सोचदत कि एम इसन झंडा गड़चकम, एन इन्ना पूजा नंजकन, सिंदरी टीका नंजकन, एंग्है तो पूजा मंजा केरा। अब एन नेका नू केबा ओंगदन, नेका नू एन चिड़गा पड़गा ओंगदन, अब एन कुछ भी नना ओंगदन। शायद नंग्है मन नू इदिम पूजा हिके, के नंजकन एंग्है तो पूजा मंजा केरा। तो ईद पूजा वास्तव नू ईद पूजा मल्ली। कर्म ही पूजा है, कर्म ही धर्म है। तो नंग्है सच्चा पूजा एन्दरा हिके, पूजा आदिम हिके कि अगर निंग्है अंदर नू करुणा रई, निंग्है अंदर नू दया रई, निंग्है अंदर नू प्रेम रई। दया, करुणा और प्रेम ही दिम दूसरा नामे धर्म ही। अगर नीम ख़द्द ख़र्रा जनमाचकत नंगा गे, आयो आबा बंचकत, बेटा बेटी बंचकत, नती कुर नंजकत नंगा गे, नंग अगर आयो बाबर गही सेवा अगर मा नना लगदत, नंग दूध इन्दा, मिठाई अरगा, कुछ भी अरगा, कुछ भी नीन नना, अगर निंगा गे निंग्है आयो और बाबस गही संगे निंग्है चोन्हा मल्ला, अगर नीन आयो बाबर गही सेवा मा नन्दय, अगर नीन भाई और बहिन नू प्रेम ती मा रअदय, अगर नीन गंवा भैयर संगे दौले ती मा रअदय, तो नीन इन्द्रा दिम भी अरगा निंग्है पूजा स्वीकार मा मनो। नीन जदि ओन टिप्पा दिम, तीन टिप्पा अम्मे दिम चिओय और मन ती, वचन ती, करम ती अगर सच्चा भक्ति और विश्वास ननोय, तो धर्मेस नीन आसिन मन ती, जिया ती, काया ती आसिन सारोय। तो ई जिया गही अंदर नू निंग्है धर्म और अधर्म, सत और असत, धर्म और अधर्म, पाप और पुण्य, निंग्है इस्ते के लिए मुरुखी। नीन अपन चीजन, अपने आपन ने हूँ नेकानुम ना बिगड़ा ओंगनर, निंग्है मइय्याँ अपने आपन कमना, अपने आपन बिगड़ाना, हुरमी अपने आप मइय्याँ रई। नीकिम बअनर आस एंगन नसचस, आस एंगन बेगड़ाचस, किसी आलर नसना गही शक्ति मल्ला। एका आलर आध्यात्म गही, नेखा अंदर नू शाश्वत मा सरना गही जे भक्त और विश्वासी मन्नर, आरिन नेहू नसा पोल्लो, आरिन नेहू टिड़ा पोल्लो, आर कभी खड़दोर मला। नीन एकअम पहाड़ नू अरगोय, एकसानुम भी कालोय, दुनिया गही कोई कोना नू कालोय, मन वचन कर्म ती। तो आलर इन्ना बाचर, होरमर ती दुखी ने, होरमर ती धनी ने, होरमर ती सुखी ने, और होरमर ती प्रेमी ने। तो इन्ना इदिन निंग्है अंदर नुम दुख रई, निंग्है अंदर नुम प्रेम रई। तो नंग्है अपन अंदर नुम दुख और प्रेम सब कुछ अपन अंदर नुम रई। तो धर्म जे डहर ईद ओन्टे मार्ग ईद रास्ता ईद, ईद ज्ञान ची। तो नंग्है जे दर्शन हिके सरना दर्शन, सरना धर्म गही जे ईद ओन्टे डहरे हिके, प्रकृति स्वरूप जे एदचका नंग्है पुरखर एदचर प्रकृति ती सिखरर हुरमी चीजन। मने प्रकृति एन्देर बाचर धरचर, धारा नंजर, धरचर और या रमरर और अदिन मनचर कि प्रकृति नंगा गे मड़ी ती लेंगा किर्रना, नंग पहियारिन मड़ी ती लेंगा परछादत, नंग खल्ल उइदत मड़ी ती लेंगा, नंगा बेचदत नलदत मड़ी ती लेंगा, कुछ भी नंदत मड़ी ती लेंगा। और इन्ना नीन एरा बीड़ी गही, जे एरा लगदत नंग बीड़ी अदगी चैरो कोड़ा अगर किर्री ख़ेख़ेल किर्रा लगी रई।